हाय, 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 का बात हे रे? आज तो तें एकदम महकत हस। टार रे, हम एकदम सेंट लगा हन। अई, अतेक सेंट काबर लगा डरे हस या कि पूरा माल ह महक गे? बहिनी, कोनो ल नी बताबे ना, त एक ठन बात बताहूँ। बता ना रे, मैं कोन ला बताय ल जाहूँ? आज ना, मैं नहाय नहीं हूँ। नहाय नहीं हस? काबर नहीं नहाय हस? मैं जइसे नहाय ल बइठेंव नी, अउ पानी ल डारहूँ कि कहेंव बहिनी कि टीवी में समाचार चलत रहिस हे कि ठंड की वजह से तीन झन मर गे कहिके, त मैं केहेंव, टार रोगहा, मोर मरना नहीं हे ददा, अइसे कहिके मैं नहीं नहायेंव बहिनी। बने करेस रे, बने करेस। त तहूँ त अब्बड़ महकत हस या। महूँ सेंट लगाए हँव रे। गऊ, तहूँ सेंट लगा हस? हव। तहूँ नी नहा हस का? हव बहिनी, तें जान डरे, महूँ नी नहाय हँव। Same to same, same to same, same to same. अरे सेंटी तैं? अरे मिंटी तैं? हाँ। कइसे हस भाई? ओ, तें कइसे हस? अरे यार, डरवा देथस। सुन, माल में ना रंग बिरंग के तितली मन मंडरात हे। हाँ। चल, तितली पकड़बो। हाँ, चल। वहाँ दे तितली दू ठन। संगी जनम जनम के आन त नहीं। अरे। चल, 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 हमू हाँ, मन कोनो अच्छा सा टूरा ल देख के पटाबो। चल। तितली मन जात हे, चल। ए, तुमन कइसे करथो? ए वो, तें मोर गर्लफ्रेंड बनबे का? तें बनबे का मोर गर्लफ्रेंड? ए बहिनी, ए मोर गर्लफ्रेंड बनबे के कहाथे, बन जाओं का गर्लफ्रेंड? सुन ना या, भीतरी में कंबल ले रहितेंव बहिनी, अउ पइसा नइ हे मोर कना, बन जाओं का गर्लफ्रेंड? बन जाथन ना, अच्छा शॉपिंग कराबो त पता चलही ए मन ला। हाँ, हाँ, गर्लफ्रेंड तो बन जाबो ना हम मन ह। फेर शॉपिंग कराहू त। सुन ना, चल ना शॉपिंग कराबे। हाँ, चल ना, अंदर मॉल में। शॉपिंग। तोर बहिनी डर गे, तोर बहिनी डर गे, तोर बहिनी डर गे। देखे, रोगहा मन ला शॉपिंग करा के डर में भाग गे तेला। हाँ, फेर तोर बहिनी बोल दिस या। तहूँ ल त किहिस रे टीनी बहिनी। चल रे मिनी, जाबो। हो। मैडम नमस्ते। चल बैठ। ओती कहाँ? इती आ। जी मेम साहब। पता नहीं कहाँ कहाँ से चले आथे मुंह उठा के। का होगे बाबूजी? अरे का होगे बताबे त, कुछु गड़बड़ हे का? अरे तोर मेछा कहाँ हे रे? आय? अरे शैतान, ये मेछा ह ना, मर्द के पहचान होथे रे। बाबूजी, मैं शहर में आए हंव ना, त शहरी स्टाइल में थोड़ा जीना चाहत हंव। हव, ठीक हे बाबूजी। ते पाय के ना। अच्छा जा, अउ सुन, बने मन लगा के पढ़बे ना। हाँ बाबूजी। रे मुचमुंडा। का बाबूजी? खान दे रे बे। का होगे बे? अरे, ये मन टुरियत माई लोगन हे बे। दोनों। कैसे रे? ते देखत हस, ते माईलोगन। मैं देखत हंव, ते टूरी हे। देख तो टीनी, देहाती मन ला कैसे खावत हे ना। कैसे एकदम देहाती लोग के समान गोबर गोबर खा रहा है। गंवार कहीं के। वेटर, ए सुन, इधर आ। वो आलू को लम्हरी लम्हरी चीरते हैं नी, का कथे बहिनी? वो लम्हरी लम्हरी चीरे रथे ना, तेला फिंगर चिप्स कथे, नोनी। Shut up, idiot, nonsense. इन लोग को बहिनी कोनो सेंस नहीं है। और तुम टुकुर टुकुर क्या देख रहे हो? जाओ, वो लम्हरी आलू को लेके आओ। वेटर, बिल ला धर के ला। हमन ला देहाती कहत रहिसे। अउ हाथ धोए के नींबू पानी ला सुपुर सुपुर पी के जाथे। हाय चंपा, जय जोहार बहिनी। अरे चमेली, जय जोहार बहिनी। ते कैसे करथस बे? मिर्गी आथे का? अरे मिर्गी नहीं आथे। तबे? मम्हाथे। अरे मैं हरे। हट, हफ्ता में एक दिन नहाथस, ते मम्हाबे। तो? मोर चमेली आथे। कहाँ पे? मम्हाथे। चंपा, कैसे महर महर महकथे भाई। वाह दे। कहाँ रे? मोर चमेली। का बात हे चंपा, आज तो ते भारी महकत हस। चमकत नहीं रे, हम तो महकत हन, महकत हन। फेर तोर खुशबू मोला तो पता नहीं चलत हवे। ले भई गे, सरी गांव म मोर खुशबू बगर गे, फेर तोला भर मोर खुशबू समझ नहीं आवत। कैसे आ? कैसे का? ओती देख, मोर खुशबू से डोकरा मन घलो बेहोश हो जथे। हमर आइटम मन के खुशबू ले ये खसुवाहा डोकरा मन बेहोश हो गे बे। फेर चमेली के खुशबू घलो कम नहीं हे। ओती देख। डोकरा मन ला छोड़, जवान टूरा मन घलो बेहोश हो जावत हे। जवान छोकरा मन घलो गिर गे रे। अरे हाव बे। अरे भौरा, अरे हाव बे, तोर का होही रे? अरे तोर ला तो बता बे पतंगा, तोर का होही? अच्छा, त का मोर खुशबू तोर खुशबू ले कम हे? त का मोर खुशबू कम हे का या? अई चंपा। अई काय चमेली? रिसागेस का बहिनी? हम काबर रिसाबो रे? सुन ना बहिनी, हमर दोस्ती ना संगी जनम जनम के हे। हव या, हमर दोस्ती ना संगी जनम जनम के हवय। तभे तो कहिथे, चंपा हा सरी गांव ला महकावत हे। अउ चमेली के खुशबू डोकरा मन ला का, छोकरा मन ला घलो बेहोश कर देथे। चल। चमेली। चंपा। सारे खसवा डोकरा। चंपा। अरे तैं कोन हरस? ए मेर आके अवइया जवइया मन ला डरवाथस काबर? अउ अजीब अजीब आवाज काबर निकालत हस? अरे कैसे? कुछु बोलबे? अच्छा कहूँ जाबे का? चल मैं तोला छोड़ देथंव। का? का? अरे बने बता ना। अच्छा पैसा दंव, पैसा। काबर? अरे मैं समझत नहीं हंव। का? अरे मोला समझ नहीं आते। अच्छा, दारू पीबे? दारू पीबे? नहीं, मैं दारू पिए बर पैसा नहीं दंव। अरे मैं नहीं दंव जी, मैं जात हंव। अरे मैं दारू पिए बर पैसा नहीं दंव जी। का होगे? अरे यार, नहीं दंव मैं, हाँ। अरे यार, ले, ले। अरे अब कहाँ जाबे? मतलब मैं तोला पैसा भी दंव, तोला दारू भट्टी छोड़े ल भी जांव। का जमाना आगे हे यार। ले रे भाई, पूछ के पाप कर डरे हंव। भगवान बचाए पियक्कड़ मन ले। ए कोंदा, तेहा बिहनिया बिहनिया ले दारू पी ले हस? ते मोला ए बता, तोला दारू पी बर पैसा कोन दिस? बुड़, बुड़, बुड़। ये का बुड़, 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 बुड़ करत हस? ठीक से बता नहीं तो। बुड़, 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 बुड़। अच्छा, त एला वो फटफटिया वाला ह पैसा दिस हे। अब वो फटफटिया वाला मोला मिल जाही ना, त ओला भुड़भुड़ा दूं। बिहनिया होगे कोंदा, अइसे? हाँ? ये फटफटिया वाला कोंदा ला फिर से पैसा देथे। आज तो एला ना भुड़भुड़ा दूं। ए कोंदा, एती आ। त तैं हस, जेन कोंदा के चाल चलन ला बिगाड़े हस। त का होगे? का होगे कहत हस? अब एहा पैसा ला धर के भट्ठी म जाही अउ दारू पीही अउ बस्ती म जाके उधम मचाही। का बतावंव? एला पैसा नहीं दंव ना, त एहा रद्दा म मुड़ी ला गड़ियाए बइठे रहिस हे। मोला तो लगथे एहा पागल नहीं हे। का होगे? काबर हंसत हस? काबर हंसत हस कहत हस? हाँ। अभी तो तैं कोंदा ला बोले हस कि वो पागल नहीं हे। हाँ, त का होगे? अरे बाबूजी, कभू एक पागल दूसर पागल ला पागल समझथे का? ए, का कहत हस तैं हा? अरे कोंदा, एती आ, ए, का कहत हे? अरे का किहिस हे? ये दोनों पूरे पागल हैं।